କାଲିର ପ୍ରାଚୀର ଆଜି ଉପସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଆମ ପରିବେଶ ଉପରେ ଏକ କବିତା ପରିବେଷଣ କରିବୁ। ଆମ ପରିବେଶ ଆମରି ଜୀବନ, ଆମେ ତାର ରକ୍ଷାକାରୀ। ସବୁ ଜାଣି ଶୁଣି କରୁଛନ୍ତି ନଷ୍ଟ, ସାଜୁଛନ୍ତି ଅହଙ୍କାରୀ। ଶ୍ୟାମଳିକା ଭରା ଏଘନ ଶରୀର, ଯେତେବେଳେ ମନୋହର, ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ଲାଗି ବିନାଶ କରେ ସେ ସବୁ ଛାଡ଼କାର। ରୋଗରେ ପୀଡ଼ିତ, ବାୟୁରେ ଦୂଷିତ, କମୁଛି ଜୀବନ ଆୟୁ। ପୂର୍ବ ପୁରୁଷଙ୍କ ଋଣ ଶୁଝିବାକୁ ଲଗାଇବା ଗଛ କହୁ। ଗଛ ଆମ ପ୍ରାଣ, ଗଛ ତ ଜୀବନ, ଗଛ ତ ଆମ ସମ୍ପଦ। ଗଛ ବିନା ଆମେ କେମିତି ବଞ୍ଚିବା, କହିବା କେତେ ବିପଦ। ସୁସ୍ଥ ପରିବେଶ ସୁସ୍ଥତା ସନ୍ଦେଶ ଦେଇଥାଏ ପ୍ରତିକ୍ଷଣେ। ତାକୁ ହେୟ ଜ୍ଞାନ କରିଣ ମାନବ, କଷଣ ଲଭେ ଜନ। ଆମ ପରିବେଶ ମମତା ମଧୁର, ତୀର ତୀର ଅକ୍ଷମାଳା। ସରଗ ସୁଷମ ଅନନ୍ୟ ପ୍ରତିଭା ଅଛି ତାହାଠାରେ ଠୁଳ। ଆମରି ସେ ପିତା, ଆମରି ସେ ମାତା, ପାଳିଛି ଯତ ନିୟତି। ତାହାରି ସେବାରେ ଜୀବନ ଦେବାରେ, ରଖିବା ତାର କିରତି। आउट अच्छे स्वच्छता स्लोगन गुड़ा तो कोई परिवेश स्वच्छता किसी स्लोगान लिखिछे। फास्ट होची स्वच्छतार दीप जालिबा, आम चतुर्पार्श्व परिष्कार रखिबा। स्वच्छता एक बड़ अभियान, समस्ते दियो योगदान। पुरुष हुअतु बा नारी, स्वच्छता समस्तଙ୍କ जिम्मेदारी। जेउठी परिवेश रुहे परिष्कार, सेठी पाठ पढ़ा हुए सुंदर। नूतन वृक्ष रोपण करिबा, परिवेशକୁ ସବୁଜିମାରେ କରିବା। भाई भौणी एक हेबा, सफेई କାର୍ଯ୍ୟରେ ହାତ ମିଶାଇବା। ପରିବେଶ ଯଦି ପରିଷ୍କାର ରହିବ, ଦେଶର ଅଗ୍ରଗତି ନିଶ୍ଚିତ ହୋଇବ। भजन संगीत भूली करी आमे आरंभ करिलु दिन। भजन संगीत भूली करी आमे आरंभ करिलु दिन। विक्रमाज्ञा करे वाक्य गठन, विक्रमाज्ञा देले वाक्य गठन रे वाक्य गठन। संगीत संगीत बखेलिया बहेला जे मन उछन। संगीत संगीत बखेलिया बहेला जे मन उछन। छुआ स्कूल के आसिबारा, धनु रखिताए केते ज्ञान। छुआ स्कूल के आसिबारा, धनु रखिताए केते ज्ञान। से ज्ञान के हमें आधार करी, से ज्ञान के हमें आधार करी। पूर्व अनुभूति पाठरे जोड़ी रे पाठरे जोड़ी। शिक्षण के देवा सफल करी रे सहजे पारे बाधरी। शिक्षण के देवा सफल करी रे सहजे पारे बाधरी। माध्यम शिक्षादान कले बाजे ज्ञानदायी। माध्यम शिक्षादान कले बाजे ज्ञानदायी। विनोदा ज्ञान को देले बताई, विनोदा ज्ञान को देले बताई। भाषा संख्या ज्ञाने महत देई रे महत देई। मौलिक स्तर छुआ पिला मानके आगे देमा बढ़े। मौलिक स्तर छुआ पिला मानके आगे देमा बढ़े। श्रेणी शिक्षा दाने एक श्रेणी बहु श्रेणी रही थाए।
हे श्रेणी शिक्षा दाने एকক श्रेणी ओ बहु श्रेणी रही थाए दुई परिस्थिति देखैथिले दुई परिस्थिति देखैथिले पाणिग्राही आज्ञा बुझेई देले रे बुझेई देले बने आरु किछि उनामी शिखिसी दुई प्रणाली रे बने आरु किछि उनामी शिखिसी दुई प्रणाली रे এই নাই কাটিলা প্রেমের পতর আজি দিন প্রেরণার ডালিলা প্রাচীর পতর আজি দিন প্রেরণার ডালিলা প্রাচীর পতর আজি দিন প্রেরণার ডালিলা প্রাচীর পতর আজি দিন প্রেরণার